गिरौदपुरी मंदिर म तोड़फोड़ के विरोध म स्थानीय निवासी के संग सतनामी समाज के लोगन मन एसपी ऑफिस म करिन प्रदर्शन। आगजनी म पूरा ऑफिस के सामान जल के होइस राख। गिरौदपुरी में धार्मिक स्थल जैतखाम में हुए कथित तोड़फोड़ से नाराज सतनामी समाज के लोगन मन कल हजारों के संख्या में कलेक्टर एसपी कार्यालय में पहुंच के वहां 100 के आसपास गाड़ी मन ला आग लगा दिन। उहें दफ्तर में भी आगजनी से काफी नुकसान हुए हे। स्थानीय समाज के लोगन मन के कहना है कि सतनामी समाज के लोगन मन एसपी ऑफिस पहुंच के वहां अपन आक्रोश जताइन। एमे आगजनी की घटना में सरकारी दस्तावेज भी काफी संख्या में जले के आशंका हे। बता दन कि 15 मई के ऐसे घटना होए रहिस हे कि जैतखाम में कथित रूप से तोड़फोड़ करे गे रहिस हे। वहां के मंदिर में भी तोड़फोड़ के जानकारी मिले रहिस हे। एक घटना से आक्रोशित लोगन मन कलेक्टर एसपी के ऑफिस में पहुंच के वहां डिवाइडर में लगे ग्रिल और लोहे के छड़ ला तोड़ के करीब 5000 की संख्या में प्रदर्शनकारी मन पूरा परिसर ला अपन कब्जा में ले ले रहिन। आगजनी की घटना के कारण आसपास के दुकानदार मन भी बहुत देर तक अपन दुकान के शटर ला गिरा के अंदर में बंद रहिन। एक घटना में 100 से अधिक कर्मचारी मन भी प्रभावित हुए हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।